अच्छा, त लेगत हस, मैं देख रहे। संगवारी हो, आप मन कैसे हो? आज के ब्लॉग में आप मन के स्वागत है। आज मैं आप मन ला वो चीज दिखाऊंगी जेला मैं रोज देखता हूँ, बहुत खुश हो जाता हूँ। बहुत ही प्यारा और सुंदर से नज़ारा हवय। वो ना रोज मोला खिड़की से मोर किचन के दिखाई देथे और बहुत ही खूबसूरत लगथे मोला देख के। मैं ना ऐसे फील करती हूँ जैसे मैं कहीं पर घूमे के लिए आती हूँ। तो चलो, टाइम वेस्ट नहीं करो, आप मन ला दिखाती हूँ। तालाब में जब सूर्यदेव के परछाई ह नजर आथे ना संगवारी हो, अतना चमकीला अउ अतना सुंदर रहिथे, का बताओ मैं ह। कैसे लगी संगवारी हो आप मन ला ये नज़ारा? तो मैं ये तरफ अपन बेटा बर टिफिन के लिए आलू भूंजत हूँ और ये तरफ टमाटर काट के रखे हूँ। सुबह के समय है, 7:30 बजे मोर बेटा के स्कूल लगथे, 8 बजे, और मोला आज थोड़ा उठे में लेट हो गिस हे, जेकर वजह से बनाए में भी टाइम हो गिस। और जल्दी उठबे तो ठीक लगथे संगवारी हो, और थोड़ा सा लेट होथे ना, पता नहीं अजीब से लगे लगथे। काम ह समय में हो जाता ठीक लगथे, है ना। अब मोर बेटा के स्कूल जाए के टाइम है संगवारी, सब कुछ रेडी करके मम्मी, सपना पूरा हो गे। हैं? तो सपना पूरा हो गे। का हो गे? आ दिखा था तो सपना पूरा हो गे। का हो गे? तो सपना पूरा हो गे। का हो गे जी? तो सपना पूरा हो गे। मोर सपना पूरा हो गे, का सपना हो गे भैया? वो तो पर उठा दे करो, हाँ? हैं? पर वो चीज तो पूरा हो दे, डॉल से बनाए वाले तो सपना हुआ दे। ये दे। अच्छा, ये है। हाँ। मोला लगिस हे कुछ स्पेशल है। तो ये हरय गंगा दुबी, जेला मैं ऐसे राउंड शेप में बनाना चाहत रहे। एला 9 ओ क्लॉक भी बोलथे ना, तो ये है राउंड हो गया, तो एला बताथे। तो चल स्कूल जाबे, टाइम मत कर, ये सब मत देखा। हैं? अच्छा, त लेगत हस, मैं देख रहे। कहाँ लेगत हस? देखा, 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 काय? अब दोस्त मन दिखाए बर लेगबे। अपन दोस्त मन दिखाए बर लेगबे, दिखा का धरे हस? का चीज है? यूनिकॉर्न वाला पेन। नहीं लेगे बेटा? ले ली ना दोस्त मन। लेग बच्चे, लेग बच्चे, लेग बच्चे। नहीं लेगे ना। एक ठो लेग जबे, एक ठो सब ला नहीं लेगे। ए ह ना बहुत ज्यादा जिद्दी हो गे, बातेच नहीं माने। एती बर का करत हे? काला ओल पूरा निकालबे ना। नट कसा कसा है, जंग लग रही है। दो मेर निकलही का दे जगह ह। नट ए दे स्क्रू दिखत तेन ह। पेंचिस ला कदी कर। लगौनी एखर 50 रुपये ले रहिस ना, लेगते। कहाँ है पेंचिस? लात रहिस का? वो ऊपर में रखे हवे। कतका दिस एला? 80। हमर स्टार्टर कल के जल गे हे, जेला आप मन के भैया ह बनात हवय यहाँ पर। उखरे मेर बनवा लेथे तेखर। अरे हो, अभी ना दोपहर के 3 बजत हवय, अउ आज मैं अभी नहा के आत हूँ। तो अभी नहाए के कुछ वजह हवय, का होइस हे कि आज ना हमर जो आंगन में धान रखाए रहिस हे, ओला तो आप मन ला मैं दिखाए रहे हूँ, तो वो आज गिस हवय सोसाइटी। तो जब वो सोसाइटी गिस हे, तो प्रिंस के पापा भी गे रहिस हे, त वो गे रहिस, तो मैं काबर अतका बेर म नहात हूँ, वो मैं बता दूँ। काबर कि हमर ना दुकान हवय, किराना के शॉप हे, तो जब वो सोसाइटी चल दे रहिस हे, तो ओखर आवत मैं रहे हूँ दुकान में। अउ आप मन सोचत हो कि अतका टाइम तक बिना खाए कैसे रह गिस हे। सही में दोस्तों, मैं है ना अतना टाइम ले बिना खाए ना नहीं रह सकूँ। तो मैं है ना रोटी खा डरे रहे, ओखर वजह से अतका टाइम तक रह सके हूँ। अउ हमर घर में ऐसे रूल नहीं है कि नहाए नहीं है तो नहीं खा सके। हमर घर में ऐसे है कि जब भूख लगत है तब खा सकत हो। ओमा नहाए अउ बिन नहाए वाला ऐसे कोई रूल नहीं है। खाए बर भूख के जरूरत है, नहाए के नहीं, ये वाला रूल चलथे। तो काखर काखर घर में ये वाला रूल है, कमेंट करके जरूर बताओ। तो संगवारी हो, अब ना दो ठो रोटी में मोर गुजारा नहीं चलिस हवय, जोरदार भूख लगत हे, तो नहा रहे हूँ। बाकी के बात ल बाद में करहूँ। चलो मैं खा लेता हूँ, यहाँ पर खाना निकाल के भी रखे हैं, ठीक है, बाय बाय।